बुझलु सांग कह ए पृथ्वी रे ठाकुर को सृष्टि भारी विचित्र की दिगिरे देखुनु तो मुहंडी सांग जींदी मो बापा मुहंडी हिंदी तमे रांड्र समुद्री कुआड़े समुद्री कि रहला समुद्री तमे हिमालय को चली आइलो मो समुद्री घरे बइगिरी कांदुची आखि लुह मैं देखि पाइलिनी समुद्री मो समुद्री आखिरे कोन आउ लुह अछि खाली रक्तरा कांदुची समुद्री एई आखिरे देखि गिरी आइची मिछ कहउतिले मो आखि फुटी जिवो मो लंडा मुंड फाटी जिवो बुझिलो समुद्री मो समुद्री केते कांदुची तमे बाबाजी हो पाई हिमालय पळाइलो समुद्री हां ए माया संसार रहिबाको मते मोह लागिलानी तमे जदी माया संसार रहिबनी ताहाले मते कथाडा पक्का करो मुई जाइगिरी मो समुद्री की खबर देबी मो समुद्री की जंगल रे बाघ खाई गला मो समुद्री मरी गला ताको नारो सिंदूर मथारु पुछी दियो मो नारो सिंदूर मथारे पिंधी दियो जा भूल कर देलु कि याते कांदु दिबो बापा ए सांग ओ ए के कांदु जे किरे कांदिबोनी गुटे छुटिया मिस्टेक रे कर देइछि से सेंदी किते बड़ भूल कर देलाई केते बड़ भूल किरे ता गर्लफ्रेंड नंबर ता मते दे देला मुई चोरी बुली गिर तो खाइबा लोक तमे सीधा खाई हो तो कि महापुरु तमे जानी जे मुई केते तिंगा अरे सांगो किरे के जगह जो सांग मो माई पड़ी काली कोड हो जी गला रे ठगिया को चल चल थाना रे फेर देबा चल थाना रे फेर देबी आउ मूर्खड़ा बड़ा कथार्ता करनी किरे मोर थरे गाड़ी यूज दिला दे दैथिन जे 15 दिन यूज करी गिरी मते गाड़ी फेरे दिले हां थाना रे देले मो माई पड़ा को जियो पटेवा गुटे कोला हां बजला दा हां तबो बेले मो ए संग देखियो मालटा अबे हां तो देख तो भाई एइना जाइना प्रपोज करी ना देखी बोले भाली जियोटा मारी देला आखी क्या मु कहिनु एक्सक्यूज मी मिस यस आई लव यू हाय हाय दे दो तारु किनीची आइलानी सब बेले क्या भूल टुल रागाउ जुगी भूले गला जे सांग ओ एक्चुअली मैं भाबुदुली हां जे पाडराडी आइ दिबनी तार कोटिया दुख हां रे सांग तू ठीक कहि रे सांग मो दुख गुटे सुनिबु की कहलो अना मुझे तो नुआ नुआ बा हालिनी की मते पाड़ मडले मु 4 किलोमीटर दौड़ी पाड़िया पई अना जिनि 6 मास हे गला मु पाड़िया पई नी काले मो स्त्री जान दो बोली फुणी घर चारि पटे पाड़बी बाहर को आइरी काले जान दो एइने जो वर्ष हे गला नि बाहागर मु ता मुरे पाडुची नो नो मु कोन मिछ कहे तमे इंस्टा रे जत फड़की मारुछ तम स्त्री पर तुमको घरे चुटी उर गाड़ी गिरी पिटुची आमे कोन कथा जानिनु आम स्त्री आम आगे कथा कहबे 20 टा मुरी गिरी हाडा फेंगी दबो आम आगे कथा कहबे अरे मो स्त्री फोन कर पाटी करन हां हेलो स्त्री नमस्कार कोन कहला तम जूता पुलिस हेनी सागे सागे जाउची हमरे जो अवस्था मोर भी एई अवस्था एक कॉलेज वाली पुचकी गाली तते देखी देला दिनु ए मुई खासी देली रे छिंकी देली रे तते कोरोना भाइरस होई दी ए हो दे बुझलो सांग माने ओ मो स्त्री रो +2 कंप्लीट हे गला हां +3 भी कंप्लीट कर दिया हला हां कंप्यूटर क्लास भी कंप्लीट हे गला हां मोरा टेंशन ना टेंशन नहीं ना सुनो बड़ो टेंशन अछि कौन ताको भलो पिलाडी देखि गिरी बाहा कर दे आलू भाई को तियानो ओ मैडम तो मोटा टाइटल कोन रे कोन हगुरी तुम भाई के कोन कहली रे मुई किरा कहि दे अरे कहलो भाई ये भैया भद्र कहि दिला जोड़ा भद्र लोक आगे कहि होबनी भद्र लोक आगे कहि होबनी ना हो तू ताल तो भाई की कहता मैं जाउजी भूली गलु रांडी जियो भूली गलु तो ऊपर चढ़ को पड़लाउ तू मरी जालाउ तो झिटी पिटी कामुड़ी दो किरे कीड़ा जी कांदु जुगे कांदिबिनी कीड़ा जी किरे सागा दी दिन हेला ने गुटे जी आई लव यू कहू दिन निका बुझुनी कीड़ा कहू जी आई लव यू टू मुई सब जानी पारनी 3 नंबर लुकटा किए नो अरे से जी रही जतन बापुर बरु तो मारो पण तो कानी तो आखी आगे नाची उठी तो विचार करू देवटा गुमुरी कांदी उठिलानी तो भौणी रूपा कथा कतर मने पड़िलानी हे रंजी
তোর কেড়ে কেড়ে ভুলকু মু মো পণত কানিরে গুড়েই দেইছি রে এড়ে বড় ভুলকু মু মো পণত কানিরে গুড়েই পারিবিনি ମୁଁ ତତେ କେତେ ଥର କହିଛି ବୋଉ ମତେ ବାହା କରିଦେ ବୋଲି ତୁ ମୋ କଥା କଣ କେବେ ଶୁଣିଛୁ এ চুপ কর আরে তু তো বাহা কলিনি বলি গোটে পর ঝিওর ইজ্জত নেবাকু তো মনটা তাউ তাউ হেই চড়ি উঠিলা সে ঝিও তার ইজ্জত নেলা বেড়েকু তো মুখরে কিয়া নিয়া পইলানি ভেন্ডা বইছিয়া শুন মু এবে ଯିବି ସେ ଝିଅକୁ ମୋ ଘରକୁ ବୋହୂ କରି ଆଣିବି ତାପରେ ତୁ ଜାଣିବୁ ମା କାହାକୁ କହନ୍ତି फांसी दियो बोलो एक तरफ है घर वाली एक तरफ है बाहर वाली बल ବୁଝିଲୁ ତୁ ମୋ ସ୍ତ୍ରୀ କି ମୁଁ ଏତେ ଭଲ ପାଉଛେ ହଁ। ଆମ ପଡୋଶୀ ଘର ଭାଉଜ हाँ ଈର୍ଷାରେ ଜଳିବି ନା କଣ କୁହେ ଜାଣିଛୁ हाँ କାଳେ ତମେ ମୋ ସ୍ୱାମୀ ହେଇତ ବଢିଆ ହେଇତା ତାହେଲେ ତ ବୁଝାମଣାଟା ଟିକେ ଭୁଲ ହେଇଯାଇଛି କିଡା ଭୁଲ କିରେ ତୋ ସ୍ତ୍ରୀ ବି ମତେ ଏଇ କଥା କହେ ତୁ ଯାହା କଲୁ କଣ ଠିକ କଲୁ କିରା କରିଛି ହେଲେ କହୁନୁ କିରେ ତୋର ଚାରିଟା ଭଉଣୀ ଯେତେବେଳେ ବାହାଘର ହେଲେ ଶୁଣୁ କଥାଟା ତୁ କିରା ଖୁସି ହଉଛୁ ମୁଁ ସାହାଯ୍ୟ କରିଛି ନା ନାଇଁ ତୋ ଆଇର ଦୋଷ ଘର କଲା ମୁଁ କରିଛି ନାଇଁ ତୋର ପରା ପରଦିନ ରିସେଣ୍ଟ ବାହାଘର ଯାଇଛି ମୁଁ ତ ବାହାଘରରେ ମତ ଦାୟିତ୍ୱ ନେଇଥିଲି କି ନାଇଁ ଦେଇଥିଲୁ ତତେ ଦେଇଥିଲି ମୁଁ ମାନେ କରି ତୁ ନେଇଥିଲି କି ନାଇଁ ତୋ ବାହାଘର ପୁରା ନାଚି ନାଚି ନାଗିନ ନାଗିନ ମୋ କହୁଣି ଛାଡି ଯାଇଛି ପିଠି ପୁରା ଛାଡି ଯାଇଛି ତୁ ଏଡେ ବଡ କାମରେ ମତେ ଡାକିବୁନି କଣ କରିଛି ହେଲେ କହୁନୁ କଣ କରିଛୁ ତୋର କାଲି ଚଉଠି ଗଲା ମତେ ଡାକିଲୁ ଅଂଶୁଘାତରେ ମୋ ମାମୁଁ ମୁଣ୍ଡ ବୁଲେଇ ଦେଲା ମୋ ମାମୁଁ ମରିଯିବ ମାମୁଁ ମାମୁଁ ଗ ମାମୁଁ ହେ ମାମୁଁ ମାମୁଁ ଗ ହେ ମାମୁଁ ଗ ମୁଇଁ ମାଇକି ଖବର ଦେଇଛି ମୋ ମାମୁଁ ମରିଯିବ ପାଣି ପିଇବୁ ମୋ ମାମୁଁ ମୋ ତଟିଟା ଶୁଖି ଯାଉଛି ଆଗ ଟିକେ ନେ ତଟିଟା ଶୁଖି ଯାଉଥିଲା ବୋଲି ପିଇଦେଲି ମାନ କରନି ଏଥର ମରିଯା ଭଣଜା ହାତରେ ପାଣି ପାଇଲୁ ମରିଯା ଗଲା କଟ ମଟ ମୋ ଭାଇ ମୁଣ୍ଡରେ ହଗୁ କେରକେଣ୍ଟ ବଉଳେଲୋ ସାଙ୍ଗ ହଁ ସାଙ୍ଗ ଶୁଣିଲୁ କାଲି ଯୋଉ ଝିଅଟାକୁ ପ୍ରପୋଜ କରି ଯାଇଥିଲୁ କିରା ହେଲା କିରେ କିରେ ସାଙ୍ଗ ହବ ଆଉ କଣ ହଁ ମୁଇଁ ଗଲି ତାକୁ ପ୍ରପୋଜ କଲି ହଁ ହେ ଝିଅ ମତେ କହିଲା ହଁ ମୁଇଁ ଅନ୍ୟ ଝିଅ ମାନଙ୍କଠୁ ଟିକେ ଅଲଗା କିଆ ତାର ସିଂହ ଉଠିଥିଲା हन पट्टी जामुई खाटी अनुगुड़िया हेला पट्टी जामुई खाटी अनुगुड़िया टीम से आज हमें बहुत हैप्पी बहुत खुशी मो टीम सहित मु आज खुशी रे गदगद हो जाउछु हम पाद तळु माटी खसी जाउछे आकाश मुंड ऊपर छिड़ी पडुछे काहे कि ना आज हम पाखको बंटियार सामल आस्तंती गुलवा आस्तंती कालिया संड आस्तंती आ खुर्दा टोका भी आस्तंती एते यूट्यूबर को पाखरे पाई हमें निजको धन्य माने करछो बहुत खुशी बहुत हैप्पी ओ केते बाटा आइले रे से माने काली की अनुकूल स्टेशन रे उलाई थिले आ तापरे मो बहु मते पानी मारदेला मो निज भांगी गला ମୁଇଁ କଣ ଖୁସି तमे बाळ सुन छटियाडी अरे डैडी हमें तमर तीनोटी पुओ अरे तमे बड़ भाई की दो आखिर देख तो सानो भाई की दो आखिर देख तो मते कोन सही आखिर देख तो मो बेले तो माखी फुटी जा अरे मोर बाहागर होला तिनठो मते कबे बेल्ट खटे देई तो मो मो स्त्री रो साया डोली पिंदी बुलुती अरे मो स्त्री की तमे कबे चूड़ी फटे देई तो मते कबे चोड़ी खटे देई तो डैडी देखे उचन अरे विकास तू कौन जानिनु ए संसार रे बड़ा बड़ पुओ बापार सानो पुओ मार आ मोजिया पुओ ए गार सामान्य मो बेले को मा गारे बुलुथला प्रेम रे पड़िली नुआ नुआ कुआडे जाउछ ए सांग ओ ए प्रेम रे पड़ी गला क्या कहती रे प्रेम रे पड़ी गला क्या कहती ये सांग शुणु हाँ। जदि प्रेम रे पड़ी गला न कहिकरी जदि कहबे प्रेम रे ठिया आइ गला कथाटा सुंदर लागुची ଏ ଦୁନିଆ ସେଇଦିନ ଚଳିବ ଯୋଉଦିନ ମୁଁ ତା ହାତ ଧରିକି ଚାଲିବି दिन रे बसंत आमे आमे राती रे बासंती दिन रे मलय आमे ୟା ବାହାଘର ଆଉ ହେଇପାରିବନି ୟା ପାଇଁ ମୋ ବାହାଘର ହେଇପାରିବନି ଶଳା ମୁଁ ମଙ୍ଗୁଳୁତି ଖାଇସାରିଲା ଅରୁଆ ଚାଉଳ ଗାଧି ସାରିଲା କଲା ବାହାଘର ମୋ ଯା ଖରାପ
କିଏ ଭାଇ ମୋ ବାହାଘର ହବନି କିରେ ତୋ ମାଇଟି ନା ଆଉ କାହା ସହିତ ପଳେଇଛି ଶୁଣ ସାଙ୍ଗ ମୁଁ ସିଗରେଟ ପିଏନି ତଥାପି ମୋ ପାଖରେ ଡିଆସିଲି ଅଛି ମୁଁ ସିଗରେଟ ପିଏନି ତଥାପି ମୋ ପାଖରେ ଡିଆସିଲି ଅଛି କାହିଁକି ନା ମୁଁ ଗଞ୍ଜେଇ ଖାଉଛି ଆମ ଆଡ୍ଡା ମଝି ବସ୍ତିରେ ଆମେ ଥାଉ ବାବାଙ୍କ ମସ୍ତିରେ ଦବୁ କିକ ଶସ୍ତାରେ ଆମେ ନେଇଯିବୁ ବସ୍ତାରେ ଲୋଡା ନାହିଁ କିସ୍ତିରେ ଫୁଲ ପେମେଣ୍ଟ ଏବେ ରାସ୍ତା ଆମ ଦୁଇ ଭାଇ ମଝିରେ ଏ ଯୋଉ ପାଚେରୀ ଉଠିଛି ସେଟା କିଏ ଉଠେଇଛି ଜାଣିଛୁ କିଏ ତୋ ମାଇପୁ ଚାପୁର ତ କଣ ପଟ କଥା ଯିବ ଶଳା ମୁଇଁ ଶୋଇଲେ ମୋ ମାଇପ ଉଠେଇ ପାରୁନି ଶଳା ପାଚିରିଟା ସେ ଉଠେଇଛି ମୁଇଁ ମୋ ନିଜ ଆଖିରେ ଦେଖିଛି ଏଟା ମିସ୍ତ୍ରୀ ଉଠେଇଛି ଏ ବବୁଲୁ ତୁ କଣ ଜାଣିନୁ କରୋନା ତାର କାୟା ବିସ୍ତାର ସାରା ବିଶ୍ୱରେ କରିସାରିଲାଣି ଆରେ ଗାଁ ଗାଁରେ କରୋନା ଘରେ ଘରେ କରୋନା ତୁ ଶଳାତି ଯାଇ ବାହାରେ ବୁଲୁଛୁ ତୁ ତ ମରିବୁ ଆମକୁ ବି ମାରିବୁ ବାପ ଯାହା କହୁଛି କାଲିଠୁ କର ଏବେ ମୁଁ ତତେ ଦେଖଉଛି କରୋନା ପାଇଁ କଣ କରାଯିବ ଆମେ ନେତା ଗୋଡ ତଳକୁ ଜୋତା ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଛତା ତମେ ସବୁ ଜନତା ଖାଇବ ପିତା ଗାଇବ ଆମରି ଗାଁ ରାଲି ଦେଖଉଛ ରାଲି କି ରାଲି କରୁଛ ମ କି ରାଲି କରୁଛ ଟିକେ ଦେଖେଇଲ କାହିଁକି ମଣିଷ ଭିତରେ ଠେଲା ପେଲା ହାଉଛ କଣ ନବ ଏ ମୋହମାୟା ସଂସାର ଆଜି ମରି ଗଲେ କାଲିକି ଦିନ ତତେ ସବୁ ଭୁଲି ଯିବେ ସାତ ପୁରୁଷର ଗଣ୍ଠି ଧନ ତୋର ପାମ୍ପଡ ମୋ ପାଟି ଶୁଣିଲେ ମା ଛୁଆକୁ କହି କାନ୍ଦେ ନା ରେ ମୁନା ବାଜିଲାଣି ଘଣ୍ଟ ବୁଡ଼ିଲାଣି ବେଳ ସଞ୍ଜକୁ ଆସିବ ବେଲାଏ ପଖାଳ ମା ପୁଅ ଖାଇକିରି ଘରେ ଶୋଇବା ବାହାରକୁ ଗଲେ ପୁଲିସ ଠେଙ୍ଗିନି ଛିଡେଇବ